छालीवुड कलाकार यहाँ पे क्रिकेट का घमासान में अपनी भूमिका निभाएंगे। छत्तीसगढ़ के यानी छालीवुड के कलाकार यहाँ पर पहुँचे हैं और वो इसी मैदान में अपना क्रिकेट खेलेंगे। आप बता दें, ये क्रिकेट टूर्नामेंट है और ये करीब 7 दिन का है। सर बताएंगे, एक जो फिल्म इंडस्ट्री होती है वहाँ पे भूमिका अलग रहती है, यहाँ पे क्रिकेट के मैदान में किस तरीके से जलवा बिखेरेंगे? इस वक्त हम बिलासपुर जिले के राजा रघुराज सिंह स्टेडियम में हैं, जहाँ पे सीआईपीएल का सीजन 3 का आयोजन किया जाना है। आपको दिखाएंगे तस्वीरों में। आपको बता देते हैं कि छत्तीसगढ़ी कलाकारों के बीच आज यानी 25 तारीख को क्रिकेट के महाकुंभ का आयोजन किया जाना है। यहाँ पे जानकारी मिली कि यहाँ पे छत्तीसगढ़ मतलब कि छालीवुड कलाकार यहाँ पे क्रिकेट का घमासान में अपनी भूमिका निभाएंगे। हम लोगों से बात करने का प्रयास करेंगे। आपको बता दें कि छत्तीसगढ़िया यहाँ पे कलाकार, प्रोड्यूसर, डायरेक्टर के साथ ही टेक्नीशियन इसी मैदान में क्रिकेट के महाकुंभ में भाग लेंगे। यहाँ पे आपको बता दें कि छत्तीसगढ़ के कलाकार जो हैं यहाँ पे धीरे-धीरे पहुँच रहे हैं। कुछ ही देर में यहाँ पे सीआईपीएल सीजन 3 का आयोजन शुरू हो जाएगा। यहाँ पे नेता मंत्री की पहुँचने की जानकारी मिल रही है। आइए लोगों से बात करते हैं, क्रिकेट के प्रेमियों से बात करेंगे। आपको बता दें, ये जो पूरा क्रिकेट मैच है, यहाँ पे छत्तीसगढ़ के यानी छालीवुड के कलाकार यहाँ पर पहुँचे हैं और वो इसी मैदान में अपना क्रिकेट खेलेंगे। आप बता दें, फिल्म इंडस्ट्री, फिल्म दुनिया से हटकर एक ये नया तरीके का आयोजन है। ये सीजन 3 है। आइए, यहाँ पे मन कुरैशी जी, उनसे बात करते हैं। कहीं ना कहीं यहाँ पे आपको बता दें कि ये छत्तीसगढ़ बिलासपुर में आयोजन है सीआईपीएल सीजन 3 का। ये क्या कुछ आयोजन रहेगा और कितने दिन का आयोजन है? ये क्रिकेट टूर्नामेंट है और ये करीब 7 दिन का है। 25 मई से लेकर 31 मई तक के लिए चलेगा ये। और इसमें सॉलीवुड के जितने अपने हीरो हैं, अपने डायरेक्टर हैं, प्रोड्यूसर हैं, आर्टिस्ट हैं, टेक्निकल टीम के जो भी लोग हैं, डीओपी लोग हैं, वो सब क्रिकेट खेलेंगे, वो भी सीजन बॉल से। अरे, यहाँ पे मन कुरैशी जी भी हैं, उनसे बात करते हैं। आपको बता दें कि फिल्मी दुनिया से हट के, छालीवुड की दुनिया से हट के यहाँ पे क्रिकेट के मैदान में आप देखेंगे कि यहाँ पे हीरो हीरोइन यहाँ पे मौजूद रहेंगे। इसके साथ ही आपको बता दें कि टेक्नीशियन भी और प्रोड्यूसर के साथ ही डायरेक्टर यहाँ पे क्रिकेट खेलेंगे। क्रिकेट का घमासान यहाँ पे दिग्गजों के बीच होगा। सर बताएंगे, एक जो फिल्म इंडस्ट्री होती है वहाँ पे भूमिका अलग रहती है, यहाँ पे क्रिकेट के मैदान में किस तरीके से जलवा बिखेरेंगे? यहाँ पे हमन ना आपस में एक दूसरे के से लगत हे खिलाफ। देखो, एक पार्टी ए तरफ प्रैक्टिस करत हे, एक पार्टी ओ तरफ प्रैक्टिस करत हे। ये आप मोला दे दो। ये सीआईपीएल टूर्नामेंट है जो कि बिलासपुर के रघुराज स्टेडियम में होथे और तीसरा साल है ये। हमन दिन ब दिन पहले रायपुर में करात हन, अब बिलासपुर में करात हन। हम कोशिश करत हन कि हम राज्य के हर बड़े शहर में ये टूर्नामेंट करान। और जबरदस्त माहौल है। आप मन देखो, सब कलाकार मन आज कलाकार नहीं है, वहाँ अनुराग शर्मा खेलत हे, दीपक साहू खेलत हे, यहाँ एक से एक कलाकार मन खेलत हे और लगते ही नहीं है कि हमन एक्टर हन, हमन ला लगत है कि जस्ट लाइक हमन प्लेयर हन। वो तो हमन अच्छा कपड़ा में एखर बर हन कि अभी स्वागत सत्कार करना है करके। तो बहुत बढ़िया रिस्पॉन्स है रघुराज स्टेडियम और लगता है कि आज स्टेडियम खचाखच भरने वाला है। ये इसके पीछे उद्देश्य क्या है? हाँ, ये बहुत बहुत दिन से मैं कोई चीज़ ला बोलना चाहत रहेंव। बहुत झन पूछथे कि तुमन ये सब हेडेक काबर लेथो। जैसे हम तीन चार झन मिल के ये टूर्नामेंट कराथन, वैसे तो पूरा इंडस्ट्री हमर साथ है, लेकिन जब अगर शुरुआत करें, कई झन बोलिस कि आप मन करना का चाहत हो। सच बताओ तो हमन करना सब ये चाहथन कि जो ऊंच नीच जो भी जो है ना, हमर इंडस्ट्री में हर लाइन में होथे, सीनियर, जूनियर, छोटे कलाकार, बड़े कलाकार, छोटे टेक्नीशियन, बड़े टेक्नीशियन, हम चाहथन कि एक ऐसे स्टेज बनान जहाँ हर छोटे टेक्नीशियन, बड़े टेक्नीशियन सीख सके, मिल सके, बात कर सके, एक्सपीरियंस ले सके, हर छोटे कलाकार बड़े कलाकार से सेम ये सब चीज़ कर सके। हम चाहथन कि जो भेदभाव है इंडस्ट्री में, वो सब खत्म होना चाहिए। भेदभाव इन the sense, ओमन मिल नहीं पाए हमर मन से। अगर कोई कलाकार कहीं सरगुजा में शुरुआत करत हे तो वो मिल नहीं पाए हमर मन से। यहाँ वो 7 दिन तक हमर मन साथ रहिथे, हमर बारे में जानथे, हमन ओखर बारे में जानथन। तो ये कहे के मतलब है कि ये ना एक अपन परिवार ला और स्ट्रांग करे के तरीका है। कि एक ही मंच पर सभी की मुलाकात होती है, एक दूसरे से सब, कोई छोटा बड़ा, कोई कुछ नहीं, कोई मतलब सब बराबर है हमन। यही वो स्टेज है जहाँ सब बराबर। ये खेल तो ऐसे ही है, खेल में सब बरोबर होथे। मतलब कभी कभी ऐसे होता है कि जो हमर फिल्म इंडस्ट्री में स्पॉट बॉय रहिथे, वो बॉलिंग करथे ना, अगर मैं हीरो होके कैच छोड़ देथों तो वो भी मोला चिल्ला देथे। और होथे ये कि वही चिल्ला देथे कि भाई कैच लो। तो ये जो होथे ना, ये सिर्फ क्रिकेट या कोई भी खेल में ही पॉसिबल है। और हमन बहुत खुश हन कि पूरा इंडस्ट्री हमर साथ देथे। सब जतका भी हमर सपोर्टर मन है, जतका भी हमर कलाकार भाई बोलो या टेक्नीशियन बोलो, डायरेक्टर, प्रोड्यूसर, बहुत झन हमर साथ में आए हैं। हम सब बहुत खुश हन कि हमन इतना रिस्क लेथन और बाकी सब हमर साथ देथे। आपको सीआईपीएल सीजन 3 की आगे अपडेट करेंगे। जिनसे हमने बात की वो मन कुरैशी जी। आपको बता दें, ऐसी कई दिग्गज कलाकार, इसके साथ ही प्रोड्यूसर, डायरेक्टर और इसके साथ ही टेक्नीशियन भी यहाँ पे क्रिकेट के मैदान में अपनी भूमिका निभाएंगे, क्रिकेट खेलेंगे। आपको इस पूरे जो सीजन 3 इसका अपडेट आगे करेंगे। अभी कुछ ही देर बाद इस सीजन 3 का ओपनिंग यानी आयोजन शुरू होने वाला है। कैमरामैन मनु सिंह के साथ जिया खान, सीजी भास्कर।